BIF फोरम जे सर ते उमरकोट में मरकज़ी सदर राजन भील, वकील लालचंद, ध्यान दास, भूरो भील ऐं ॿियनि प्रेस क्लब अॻियां एहतजाज करे थरकोल इंतजामिया ख़िलाफ़ नारेबाज़ी कई। उन मौक़े ते अॻवाननि ख़िताब कंदे चयो, थरकोल पुलिस एहतजाज करण बाद ख़ातिरी कराई हुई त 24 कलाकनि अंदरि जवाबदार गिरफ़्तार कया वेंदा, पर हिन वक़्त ताईं कातल पकड़ में न अची सघिया आहिनि। उन्हनि चयो, थरकोल ब्लॉक 2 में गार्डन गोलियूं हणी पोइ तोतो भील खे क़तल कयो, पर पुलिस कातलनि खे बचाए रही आहे। सुन चवणो हो त वाक़े खे 2 ॾींहं गुज़रण बावजूदि कंहिं बि आला अमलदार वाक़े जो नोटिस न आहे वरितो। जी, अॼु जो असांजो जेको परमुन एहतजाज आहे, इहो कुझु ॾींहं पहिरीं इस्लाम कोट थरकोल ब्लॉक 2 में तशद्दुद ज़रिए जेको दोदो भील क़तल थियो, उन जे ख़िलाफ़ असां इस्लाम कोट में 2 ॾींहं अॻु धरणो हयो। हिकिड़ी चोरी जे इल्ज़ाम में उनखे तशद्दुद करे मारियो वियो ऐं उन जा कातिल जेको रियल कातिल अञा ताईं गिरफ़्तार न थिया आहिनि। दोदो भील जे खून सां इंसाफ़ कयो वञे ऐं उन जा हक़ीक़ी जेके कातिल आहिनि उनखे गिरफ़्तार कयो वञे। त थर पार करे इंतज़ामिया असांखे कूड़ा दिलासनि ते हलाए पई, असल कातिल गिरफ़्तार नथी करे, असीं मज़म्मत कयूं था। BIF फोरम जे अॻवाननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त फौरी तौर ते पोरित दोदो भील जा कातिल गिरफ़्तार करे खेनि सख़्त सज़ा ॾिनी वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। नज़र समेजो, सिंध TV न्यूज़, उमरकोट।